रुद्रं नमो बिर्देवमसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोऽयं शिवाभिमर्शरः एते सहस्रमैतं पाशामूर्चो मर्त्याय हन्तवे तान्यज्ञस्य माया सर्वानवययामहे मूर्च्छवे स्वाहा मूर्च्छवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसिरुद्धो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि मम सर्वापमृत्युर्नस्य द्वायुर्वर्धताम् ॐ शान्तिः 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 हरिः ओम् अग्ना विष्णो स्वजोषसेवा वर्धन्तु वाङ्गिरः जुम्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रशवश्च मे प्रयतिश्च मे प्रसतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे श्रुश्च मे चित्तञ्च म आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च म ओजश्च मे सहश्च म